का जी रुआ दिमाग में भूसा भरल बा का? अरे यावते कचकच शुरू कर देलू का भइल बोलो। राउर ना रहनिए ऐसन बा। काजू बादाम खाए के उम्र राउर बा और रउआ अपन बूढ़ मतारी बाप के काजू बादाम खियावतानी। बच्चा ओ लोग के ना रउआ के पैदा करे के बा। आज ले हमर गोद सुना बा। अच्छा तू का चाहता रो कि घर भर हम लड़का पैदा करके अपन जवानी खराब करी? अरे रुसत का है बाड़ो। अरे हमार धर्म पत्नी तू पढ़ल लिखल बाड़ो, होशियार बाड़ो, तो बुढ़वा वाला बात क्या करते रहो हैं? देखा ए जमाना में ना परिवार नियोजन कर बहुत जरूरी बा। छोटा परिवार खुशियां अपार। और अभी हमनी के जवानी पूरा बाकी बा। बच्चा पैदा करल ता हमार चुटकी भर के काम बा। बैठा बुझलू। रहती चुटकी बजा के बच्चा पैदा करब, परिवार नियोजन करब। करही के बा ना तो तनी बचत करी, और अगर ना आवेला ना तो अपना भाई से सीखी। 50,000 कमा ले और घर में सबके 5,000 बतावे ले। सारा पैसा उनका मेहरारू ना घर में दबा कर रख ले बिया। अरे गो रउआ बानी सबके काजू किस्मत बाटत फिरत रहेनी। हमार धर्म पत्नी छी, हमरा से गलती हो गई, माफी दे दी। जाई देखी कुछ खाए के बनल बा कि ना। बहुत जोर से भूख लागल बा। जाता नहीं। बाप रे बाप, घर में खाना बना देले बनी, फ्रेश होके जाता नहीं। सीधा सीधी कहानी को कहत की काट के खियाती। समझदार खातिर ना इशारा ही काफी होला। तोहरा हिसाब से हम बहुचट चपाट बानी। अरे रौरा तो गज्जब बतियावत हनी जी। हेती चुकी बात के राई के पहाड़ बना देता। जब देखा तब खाली झगड़ा रगड़ा। तो तोहरो के हम बहुत अच्छा से जानीला कि तू कितना नीमन बाड़ू। हट। भैया तू लोग से वो बात कहल चाहता नहीं। हाँ बोलना, क्या बात करे बा? दोनों जानी के ना सपोर्ट का जरूरत बा हमरा के। सपोर्ट? कौन बात का सपोर्ट? का बा ना कि चौराहा बा ना हमन के ऊपर हम एगो कंप्यूटर क्लास खोलल चाहत नहीं। बहुत बढ़िया चली। अच्छा सोच ले बड़े यार। बाबू बात तो ठीक बा, और वैसे भी घर के खर्चा दिन पे दिन बढ़ते जात बा। हमरा के लागता कि तोरो कमाइल बहुत जरूरी हो गइल बा। तो ठीक बा, खोला क्लास, बढ़िया चलिए। भैया बस इन्वेस्टमेंट खातिर ना तनी पैसा चाहिए हमरा के। कितना पैसा चाहिए बोल? 2 लाख में हो जाए। 1 लाख रुपए तू दे दिया, 1 लाख रुपए कुंदन भैया दे दिया। हाँ ठीक बा। ठीक बा। एगो काम करा, तू दुकान खोले की तैयारी करा, बाकी पैसा की व्यवस्था हमारे भैया करता नहीं का भैया? हाँ हाँ ठीक बा भैया। भौजी तनी 2 पूरी और दाना और तनी सब्जी दे दी हमें। माने कि राउर पेट है कि 52 बीघा के खेत है। तनी मनी पूरी और सब्जी बचल बाटे, और हमनी दोनों जना बाकी बानी अभी खाए के। ए समय हमरा से चूल्हा नहीं फुकाई। 1 लाख पेड़ पे लटकल बा का कि बाबू साहब आई है आ झाड़ ली है। अरे तो के का लागता कि पैसवा दे के हम भुला जाई? ना, अरे 1 के 1.5 वसूलब, बुझलू? घेवड़ा मिली घेवड़ा। घर के मुर्गी साग बराबर। अब भाई पटीदार के पैसा देहल आग बराबर। जब जब तगादा के घी पड़ी ना तब तब आग धधकी। हाँ। अपन देश झोकारला के ना कोनो जरूरत ना बा। 1 पैसा दे देनी तो हमरा से बुरा केहू ना होई। अरे महारानी तनी समझे की कोशिश करा, हम अपन जबान दे देले बानी। ढेर हरिश्चंद्र के ना नाती मत बनी, ना तो कटोरा लेके भीख मांगे के पड़ी। हम कितना बार कहले बानी कि नया डिजाइन वाला सोना के झुमका बनवा दी, ओकरा खातिर रउआ पास पैसे नहीं खे। अब भाई कहलस कि 1 लाख रुपया चाहिए तो मान गई नी। अरे वो कमाई लो तका हमने के दे दी लो का? सब उनकरा माई बाप के मटारे लग जाई। कबो कबो दिमाग भी चलावल करी। इंसान के सौदा फायदा वाला करे के चाहिए, नुकसान वाला ना। ऐसे ना, ऐसे करा। करत त बानी वैसा ही। अरे ऊ का
इतना दिन से योगा कर रहल बाड़ू तू है, लेकिन योगा करे का लूर सहुर आइल ना तोहरा के। करता नहीं। देखी हमरा जो ना हो तो हम करत नहीं। अरे वो नहीं निमन लगा तो रो आंखें के औंधे हो जाते करत नहीं अकेले बैठ के योगा जोगा। तोहर यह नागिन का फुफकार सुने खातिर तोरा के छेड़नी हो हाँ? बड़ा निक लागल जब तू ऐसे चढ़ जालू था। याद है ब्याहे के बाद तू रूट के छत्ते पे आ जात रहलू है और हम तोरा के मनावे खातिर हिंदी फिल्म का गाना गावत रहनी है। आए हाय कितना प्यार रहे हमनी में। आज जवानी के दिन याद आ गल हमरा के। देखी रहुआ अपना के बूढ़ समझत तनी तो समझी, हम अभी अपना के जवानी समझी ले। हाँ तुम्हें समझे वाली कौन बात बहुत, तू अबले जवाने बाड़ू हो। पालिश मत मारी, हम सब बुझता नहीं। चला बा शुरू करा। ए जी अब योगा के टाइम खत्म हो गई बस हो और नाश्ता का टाइम शुरू हो गई। खाई ला भीगल चना, बादाम और अखरोट खाई। ये लड़का तो हमनी के खियवई पियावे में लगल रहा हमेशा। अरे तो रहुआ का बोलत तनी, इहे तो एगो लाल हमर बाड़े जे हमनी खाए पिए पे ध्यान देलन। ऊ दुगो अभागा बाड़े सनु मेहरारू के आचरा में बना के कुकुर खानी घूमे लसा। अरे छोड़ ना भाई, लिखो। हाँ तू खोल हा हम खा लेंगे। अरे रोरा के कितना बार वार्निंग देले बानी कि गाल पे किस मत कल करी, पूरा स्किन खराब होला। तो लिप किस कर ली का जतरा बन जाए। ले ली ही लिप किस। ले लेनी। कुंदन हाँ भैया। हमरा के तनी खेत में छोड़ दिया था। अरे ठीक मदन भैया, कुंदन भैया, हाँ रुको जाना। कंप्यूटर क्लास का ना पूरा तैयारी हो गई बा। बस अब दोनों जना पैसा दे देते जना तब शुरू कर देती हम। अरे भाई जब देखा तू पैसा करट गया बड़ा। 5-10 रुपए का बात रही तब घर फोड़नी। लाख रुपया के बाद नू बाबू। अब लाख रुपया कहाँ से आई? और का हमनी पैसा घर में गाड़ के रख ले बानी का कि खोद के तोरा के दे दी। वैसे भी सबसे पैसा मंगनी, हर कोई पैसा देवे से मना कर देलस। हाँ हमरो उहे हाल बा बाबू। जेकरा से हम अपन पैसा मांगते न उहे अपन दुख रोए लगाता। हमने के आर्थिक स्थिति भी ठीक नहीं है, ना तो हम दे देती बाबू तारा के। काकी हो कैसन लक्षण लागता? कुरुक्षेत्र के मैदान में योद्धा उतर गए बड़े सन। महाभारत तो होके रही। ऐसा कान के कर तू कि कोनो छोट मोट नौकरी कर ला, पैसा आ जाई। और अरे भैया नौकरी तो है बा। एगो हमार दोस्त नरेगा के ठेका लेवेला, ओकरा के हम बोल देब जाके ओकरा से मिल लिया। अब बनल बात। वाह बेटा वाह, बढ़िया नौकरी धरवाओ तारा अपना भाई के। वाह, कंप्यूटर चलाए वाला लड़का से खुदार चलवई बा तू लोग है। पढ़ा लिखा लड़का माटी उठाई कुदार चलाई वो नाला में। बढ़िया भाई बाड़ा तू लोग। एक बात बताओ लोगे, पढ़ल लिखल लड़का बा तोहरे लोग के नु भाई ह, अगर ये सब काम करी तो गांव जवार में का इज्जत रह जाई। तो मने के हम कहतानी जब इ लोग के पास पैसे नहीं के तो इ लोग कहाँ से दी? जान बेच के दी तब इज्जत के डंका बाजी। अब का हुई? अम्मा जी अगर इज्जत के इतने लाज बाना तो काहे नहीं कि लो अपने बाबू साहब के जज कलेक्टर के नौकरी दिवा दे। हाँ अरे रोड़ा लोग दे दे लोग ना पैसा। काहे ना देव हो देव। ए जी चौरा में 10 कट्ठा जमीन बानू, हाँ बेची ओकरा के आदि बबुआ। अरे ठीक। ऐसे कैसे जमीन बेचा जाई जी? ओमे हमनियों के हिस्सा बा। 100% बांट। सही बा, एगो काम करी लो, हमनी के हिस्सा बांट दी लो और जौन अपना बाबू साहब के हिस्सा बची ओकरा के बेची लो चाहे कुछ करी लो, हमनी को उसे मतलब नहीं है। नहिरा से खेतवा लेके आए रहलो लोग। ए जी
अभी के अभी जाई और प्रधान जी के बोला के ले आई। अपना घर में आज के आज बंटवारा हुई। आज में हुई। हाँ ठीक बात, जाता नहीं हम। अब तो भगवानो न बंटवारा होके से बचा पाइए। अब भइल बंटवारा। जाई लोग। रुकी भैया, ना बंटवारा हुई और ना खेत बेचाई और ना हमरा के पैसा चाहिए। हम अपन इंतजाम खुदे कर ले।